अरे, हंसिया। संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी बजत हे दोपहर के 12, करारी 12, अउ हमर घर पहुँचे हे भगवान असन मालती दीदी ह। फेर आ गे मैं एक दिन। ए, अचानक बिहानक टपक जथे, अब एकर संग में आए। अचानक बिहानक घर भाग जथे। एदे, हमर भाई ह। कहाँ रे? ओहो, पूरा खतरनाक टाइप के भी कुछ भी धर के आ जाथे। ए देख नहीं है। एला चिन्हा नाने हो संगवारी हो टोला ले। संगवारी हो, हमर घर कच्चकन मेहमान आए हे, अउ काबर आए हे, तेला मतलब बाद में बताहूँ। फिलहाल तो हाँ, मोर शादी होही, त मोला देखे बर आए। अउ देखथन का होही तेला। फिलहाल मैं अभी चाय ना, मैं हा एकर बर लड़का पसंद करहूँ, तान आप मन कमेंट करहू कि पहली तोला कर ले अइसे कहिके, त मैं हा दीदी हरव, मोर दीदी मतलब फर्ज होथे मोर कि मैं पहली अपन छोटे भाई बहिनी मन ला निपटा ले, ओकर बाद मोर मतलब एकर बोलना हरे कि मोर पहली शादी होही, तब एकर होही, अइसे कर। नहीं रे बाबा, मैं नहीं, मैं चहुतिया जाहूँ, तोर सन लोग रही जाहूँ, शादी हो जाही, फिर मोर घर वाला नहीं भेजही दादा। तेकर ले से फिलहाल संगवारी हो, मोर फर्ज बनथे, जब तक भले मोर बर नहीं आत ते नहीं आथे, त जब तक नहीं आत तब तक मैं अपन फर्ज ल निभा लेथों। ते हमर गाँव रबे त आही या। तुहर गाँव सगा नहीं जात, हमर गाँव रही त आही। हमर गाँव भी आथे, लेकिन हमर घर नहीं आथे। चलो, चाय के तैयारी करथन, चाय के तैयारी भी माँ ह करत हे। ए, मोर एकदम मुस्कुराए करना अच्छा दिखता। अउ संगवारी हो, हाँ, जो हाँ, बता दो, एकर बर खोजे ना, हमरे गाँव हरे, अच्छा, अच्छा होही त महूँ ह डालहूँ ये वीडियो ला। अउ आप मन ह वो लड़की ला देख डरहू मोर ब्लॉग में, मोर संगवारी अच्छा रे। फिलहाल अभी ना लड़की के फेस हमर रिवील नहीं करन, ओमे ना इमोजी डालना है, ठीक है? पूरा होए के बाद। हाँ, पूरा होए के बाद जब मतलब एकदम दिल लगा के आही संगवारी हो, आप भाई, हमर बेइज्जती करत अच्छे लागथे मन। बेइज्जती नहीं। अभी हमन हा रिवील नहीं करन, लेकिन एकर यहाँ आए हवन। और जो भी लड़की मिले ना, कई एक नंबर। मैं थोड़ा चरचरहीन छो और बिचारी गाय गरु असन। त सही तो ना एक कन टेसनी नहीं है, ना चरचरहीन नहीं है, ना झगरहीन नहीं है, ना अदब। वो बाद में पता चली हो। अब एहे में बदल जाथे गा सब जाए के बाद, है नहीं, अपन हाथ जगन्नाथ वाला। त उठा ना, वो कबड्डी खेल रहे, सुते हैं। कहाँ गए? घाम उखले गए रे भैया। भाई। हाँ, पानी रहीस ना। ए, तू आ रे। आ रे, मैं तेरे साथ हो जाऊंगा आज रे। अरे, हंसिया। ये कैसे जाबे की जाबे के जान हो तो मार। लगा। राजी हो जावे, तू पाँव परो के आप पूरा। चल। या, कैसे पाँव परथे रे? मोर डहान नहीं आना चाहिए, गोद्दा ले भी आर्मी मैन ला। अब नहीं, मोर संग जाबे। गोद्दा आर्मी मैन। तुम भाई पहली इतना त्याग कर दे है सब चीज ला, चाय वाय कहीं। हाँ, नहीं पिए। हाँ। ना तेलहन नहीं खाए, ना अंडा मुर्गु ये वाला नहीं चले, ना भजिया वजिया। त्याग करे है। बस चना मुर्रा गेहूं बस वही वाला। नमन मन कहाँ चल दिस? अरे हो, हमन आ गेन हमर संगवारी मन के घर में, अउ ना, मतलब, ऐसे एकर एरिया ल देखा दे तो भाई, हमर, हाँ, जेन हमर भाभी बनही, ओला मैं देख रहे हूँ। हमर गाँव वाला मन ला ना देखा दे तो घर ला, मन पहचान के बताओ काका घर हरे तेला, आसपास के मन तो जान रहे हैं। अउ संगवारी हो, जेन मोर भाभी बनही ना, ओला मैं ह देख चुके हवं। अउ मोला तो बहुत अच्छा लगिस हावे। अब देखथन आगे का होथे, है नहीं? ओकर मन ऊपर एकर संगवारी हरे। ऐसे लगत कि दे दिही, ऐसे लगत, लेकिन अब पता नहीं का होई तेला, नहीं पता अब। दिही गा। ए चल मोर मोबाइल। ए तेकर सन में आबे त तो कैमरामैन बने लागथे। एक नंबर गोटकारिन संगवारी हो। देखो हमर संगवारी कोकर फैमिली में जो माँ, ए हमर माँ कतना कन गोबर ला थापे ते बता दे, कैसे कड़ा होई। कौन कौन? नीचे आई थे। हम हा भजिया बनात हन संगवारी हो। काकर बर यो, काकर बर? अबे प्याज ला डालूं। बने सान ना, सनात भी नहीं है। काकर बर बनात हस वो भजिया, तेल बता। हाँ बड़ी माँ, कैसे फील होवत हे बे छेना डोहारत? एकर मन के कुछ काम बूता नहीं रहत, देरानी जेठानी के देख ना। दू दिन ले थापे हन संगवारी हो, अब छत में लेगत हन, बादर पानी के जल्दी झुकाही कहिके। ए माँ के सेती ते दंदरत हस या? नहीं बेटी। ता? नी दंदरत हो। सुख दुख के साथी कथे, दोनों हा बेस्ट फ्रेंड के साथ साथ हे मन देरानी जेठानी। साथ साथ बूता ला ना। हाँ। कमा लेत हन। फिल्म कमा लेत हन। चल देखाहूँ एमा ला कतना कन सकेले हे तेला। अभी कमात हो ना मेहा, त हम सच्ची भी पारी आही ना। त एहू कमाही जी। सट्ठी के पहिली बताबे मन ला, संगवारी मन ला। एदे दिन सट्ठी की ये। या हाथ देखो, कतना सारा छेना। बेचथे भी, लेस भी सकथो। के रुपया मा एक ठक हा? एक ठक 2 रुपया। संपर्क कर सकथो। बहुत महंगा हो गए हे संगवारी हो। आज हमर गांव मही बेचाय ला रही संगवारी हो। ओतका मही ला फोकट में खात रही, ओकर ले ज्यादा ला 5 रुपया डेढ़ गिलास दी संगवारी हो। फोकट में लेगे त तो आज लेगहूँ, काली लेगहूँ कि नहीं लेगस का, अब कैसे हो गए? अउ जब जब मही साग रांधहूँ कि कथों संगवारी हो, जब जब पानी गिरथे, अउ बादर करथे। आज थोड़ा बदली असन है। ये सूरज भी ढलते हुए नजर आ रहा है हमार गाँव के। ओ मालती दीदी सूते है अभी। रात कन उठी त नान दे। रुक ना, के बजे उठी तोला।